यल महानगरपालिकां 2081 सालया माध्यमिक शिक्षा परीक्षा एसईईलय् उत्कृष्ट ल्याः हःपिं सामुदायिक व संस्थागत स्कुलया 96 म्ह ब्वमितय्त नगद सिरपाः लिसें सम्मान याःगु दु। महानगरं 22गू संस्थागतया 78 म्ह व खुगू सामुदायिक स्कुलया 8 म्ह यानाः मुक्कं 96 म्ह ब्वमितय्त सम्मान याःगु खः। महानगरपालिकां शुक्रबार छगू औपचारिक ज्याझ्वः यानाः सामुदायिक व संस्थागत स्कुलया ब्वमितय्त 2 लख तका लःल्हाःगु खः। हामीले सम्मानित जेम्स स्कुल धापाखेल, प्राप्त जिपिए 4। त्यसै गरी छात्र राजली जोशी। अथे सामुदायिक स्कुलयात 4 लख तका लःल्हाःगु खः। सेन्ट जेभियर स्कुल जावलाखेल। ज्याझ्वलय् महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जन, उपप्रमुख मञ्जली शाक्य बज्राचार्य, महानगरपालिकाया प्रवक्ता लिसें सामाजिक विकास समितिया कजि राजु महर्जन, प्रमुख प्रशासकीय अधिकृत रेखादास श्रेष्ठ लगायतं पुरस्कृत स्कुल व ब्वमितय्त भिन्तुना देछानादीगु खः। यल महानगरपालिकां दँय्‌दसं हे सामुदायिक स्कुलपाखें 3 फुति 95 गू ल्याः सिबें अप्वः ल्याः हःपिं व संस्थागतपाखें 4 गू जिपिए हःपिं ब्वमि व स्कुलयात दँय्‌दसं नगद सिरपाः नाप सम्मान याना वइच्वंगु दु। बुवा नरेन्द्र गिरी र आमा बालिका गिरीलाई यसरी नै विद्यालयको सम्मान, बुवा जयराम चौधरी र आमा भिकनी चौधरीलाई सम्मान ग्रहण गरिदिनुहुन। प्रधानाध्यापक र विद्यालय व्यवस्थापन समितिका अध्यक्षज्यूलाई मञ्चमा हार्दिक, बुवा जयदेव भट्ट र अध्यक्षज्यूलाई मञ्चमा।